जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो स्वागत है आप सबके अपन चैनल खुशी के आंगन मा, है ना संगवारी हो। सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे मन ला खूब सारा प्यार है संगवारी हो। तो कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप सब स्वस्थ हो और मस्त हो संगवारी हो। और संगवारी हो, आज वीडियो में का होने वाला है तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। और संगवारी हो, अभी तो मैं हा मतलब मार्केट जाने वाला हूँ, काबर कि भाई के शादी से मैं हा आ चुके हूँ, कल ही आ हूँ, है ना। सवेरे सवेरे आए हूँ और बहुत ज़्यादा थक गए रहे हूँ, तो मैं कल तो कोई भी वीडियो बना नहीं पाऊँ, ओकर वजह से आज अपलोड भी नहीं करे रहे हूँ, है ना। और संगवारी हो, अब मतलब शादी के बाद में छट्ठी जस्ट एक दो दिन ही बचे हुए हैं, तो छट्ठी की तैयारी में हमन हा लगे हुए हैं। और संगवारी हो, छट्ठी की तैयारी के लिए अभी ही हमन कोई मार्केट जाने वाला है, का खरीदे बर जाने वाला हन, तो हमन हा पाखी के लिए कुछ खरीदे बर जाने वाला है, है ना बेटा? तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लगी तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। और संगवारी हो, जे मन हमर चैनल में पहली बार हो, मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर ले रहू संगवारी हो, और बेल आइकन की घंटी ला प्रेस कर दे रहू, ताकि मुलाकात हमन हमेशा हमर वीडियो के माध्यम से करते रहन, है ना। और मोर छट्ठी ला, बेबी की छट्ठी ला, मतलब हमर घर के, आप मन हा एक दो दिन में आने वाला है, तो ओला भी अपन एंजॉय करते रहू। तो संगवारी हो, चलो चलते वीडियो में आज का होने वाला है। तो संगवारी हो, हमन हा अभी आ चुके हन उपहार ज्वेलर्स के दुकान में, है ना, सोना चांदी की दुकान में, और का चीज बर आए हन संगवारी हो। तो ये आप मन सामने में देख के पहचान चुके हो कि हमन हा का चीज बर आए हुए हन। तो संगवारी हो, हमन हा कटोरी चम्मच लेके लिए आए हुए हन चांदी के। तो यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर कटोरी चम्मच है। जितना भी जो कटोरी है, चम्मच है, बहुत सारा अलग अलग आइटम के है, छोटे प्रकार के, बड़े साइज के, छोटे साइज के, मीडियम साइज के, सब साइज के यहाँ पे कटोरी चम्मच उपलब्ध है। तो हमन ओती छांटत हन और ओकर बाद में हा संगवारी हो, ए तरफ देखे बर आ गेंव कि हाथी बड़े बड़े अउ हावे वहां कटोरी चम्मच ऐसे करके देखे बर। तो ये मन इतना ज़्यादा बड़े है कि ओमन ला लेके काय करबो, काबर कि वो बहुत ज़्यादा बड़े बड़े है संगवारी हो। ओकर बाद ये तरफ देख सकथो आप मन हा, टुसकी हार हुई, तो पता नहीं कुछ ऐसे ठुसकी हार ऐसे कुछ बोलथे ना, तो वो सब भी रखे हुए है। और यहाँ पे रेशम वाला चांदी के धागा है, है ना। ओकर बाद यहाँ पे ब्रेसलेट वगैरह है, जो एड़ी लगे रहथे, है ना, सोन में नग, वैसे वाला ब्रेसलेट यहाँ पे मिलत है, देख सकथो आप मन हा। और कड़ा वगैरह भी है संगवारी हो, सोना के ही। ओकर बाद ये तरफ देख सकथो आप मन, नेकलेस वगैरह रखे हुए है ना, डायमंड वाले, सुंदर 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 सुंदर, बहुत ही सुंदर। और एक पार सोना के चैन वगैरह भी रखे हुए है। और ओकर बाद यहाँ पे देख सकथो संगवारी हो, कड़ा वगैरह भी रखे हुए है, बूंद भी रखे हुए, बूंदा जो बोलथे ना कान में पहने के, है ना, वो सब रखे हुए है। अलग अलग टाइप के बहुत कुछ रखे हुए है। तो मैं ये सब ला लाइन से देखत हूँ संगवारी हो, और मोला बहुत ज़्यादा ही अच्छा लगत है। ये सब सोना चांदी के दुकान जाके देखे बर ही ज़्यादा अच्छा लगथे, काबर कि खरीदे बर तो उतना सकन नहीं संगवारी हो। जब जाबे तब कुछ ना कुछ नया नया दिख जाथे, है ना। तो हमन हा देख सकथो, हमन हा जो खरीदे बर आए रहेन, ओला हमन खरीद चुके हन, देख सकथो, जो कटोरी और चम्मच है, है ना। ओकर बाद में हमन हा यहाँ पे चांदी के लॉकेट भी देखे बर लग गेन, काबर कि सोना के एक ठो लॉकेट हावे ही बेबी के पास, ओम वाले, है ना। तो सोना के लॉकेट ला पहिना के गाँव कोतरी लेगे बर डर लगथे संगवारी हो, कि कोनो चोरा लिस हे या गिर गुरा गिस ता, ऐसे करके। तो गाँव कोतरी जाए बर भी एक ठो होना चाहिए, ऐसे करके हमन हा चांदी के भी ये तरफ देखत हन, देख सकथो। तो यहाँ पे बहुत सारा, मतलब जितना भी भगवान है संगवारी हो, बजरंग बली है, साईं बाबा है, लक्ष्मी मैया है, है ना, ओम वाले है और स्वास्तिक वाले है और नॉर्मल। अरे अरे अरे, कटोरी कटोरा दिखा ना। अच्छा, दिखा सकते। ए दई लइका के वो। पेंसिल आएगा। अरे वही पास ना, आज फूटिस पता है, पाक गिरिस हे। टीका लगाते हैं ना, उसका है बोलते हैं। बेटी रे, ओए दे, बिगाड़ दी। बिगाड़ दी रे। बुआ बोलो। मम्मी बुआ बना रही है। ए दाई। मम्मी ऐसे में तो नहीं बना सकती। वो कहाँ गया अभी? बैडमिंटन। वो तो हो गया ना, खत्म हो गया। हाँ। कितना सुंदर, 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 सुंदर है लड्डू। कौन सा पाउडर है? कहाँ है? ये है क्या पाउडर? फूल फूल वाला पाउडर, फूल फूल वाला पाउडर रे। सोई थी, उसको जस्ट ना चाचा से बात किया और उठा के ला लिए थे। आजकल टीवी काले लग गई है, लंबा लंबा। अब 12 महीना इसका अलग अलग चेंज होते रहता है। कभी थूक निकालते रहती बार बार, थूक निकालना बंद कर दिया। कभी जीभ निकालते रहती बार बार। खाना जो ऐसे करके, कुछ खाना है करके, दिन भर मुंह लुबुर लुबुर चालू हो गया इसका। अभी मुझे उठाने के दिन बाकी है बेटा तेरा। कुटु, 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 कुटु। तो संगवारी हो, यहाँ पास घर में बहुत सारा मेहमान आ चुके हे, अउ है नहीं, पारा पड़ोस के मन ही हरे, ये हरे क्यूट से निहारिका बेबी, जो पाखी ला देखत हे, खिलाए के कोशिश करत हे, देख सकथो। और निहारिका भी बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा क्यूट हे। और ओकर बाद यहाँ पे आगे मिष्टी बेबी है ना, ये जो वाइट कलर वाली अभी जो देखत हे, ये तरफ ला, वो हरे मिष्टी बेबी। तो ये भी आए हुए हे, निहारिका भी आए हुए हे। और संगवारी हो, यहाँ पे जो दीदी आए हुए, वो ह यही पारा पड़ोस के हरे। तो हाँ, ऐसे ही माला वगैरह कुछ देखूँ करके आए रहिस हे संगवारी हो, पार्टी में जाना है तो, है ना। और हमन ह आए हुए हन संगवारी हो वही कि अब छट्ठी में हमन ह कल परसों निकलने वाला है ना घर जाए के लिए। तो यहाँ घर से और ये पारा से जो रथे ना हमर फैमिली आसपास, तो कोन कोन आही एला पूछताछ करके आ जथन, और जो बचे होही ओला न्योता देके आ जथन करके हमन ह आए हुए हन संगवारी हो, है ना। तो ये देख सकथो, ये दीदी ह वो जो माला मुंदरी देखे बर आए रहिस हे, तो ओला देखत हे, आर्टिफिशियल हरे, गोल्ड के नो हरे, है ना। और जो बाजार में मिलथे ना, जैसे सबके पास रथे, ये अलग-अलग कलेक्शन सबके पास रथे, तो वही वही ला पहन के बोर भी लग जाथे संगवारी हो, है ना। तो घरे घर के आसपास के एक दूसरा के ला मांग के भी पहन लेबे, घरेच के ला, दूसरा के ला नहीं, है ना। तो ओमा भी मतलब थोड़ा बहुत अच्छा लग जाथे। तो दीदी हा एक दिन के लिए काला खरीदहूँ, कल मैं हा वही नोनी के ला पहनहूँ, ऐसे करके मंगे के लिए आए रहिस हे। तो देख सकथो, जो चाची वो ह दिखात हे, काबर कि चाची के पास में बहुत सुंदर सुंदर कलेक्शन हे। तो संगवारी हो, हमन ह अभी चाची के यहाँ से न्योता दे दुआ के आत हन, है ना? चाची के मंदिर, स्पेशल चीज में दुआ है, जो एक डब्बा में हावे। का हवे? का हवे? का हवे? जेमा हे मस्त मस्त केला की सब्जी और बैगन के भरता। दो सब्जी हे का? अरे, बैगन के भरता मोर फेवरेट और केला के सब्जी तोर फेवरेट। मोर हरे बैगन के भरता। नहीं, नहीं, बैगन के भरता मोर फेवरेट हरे। अरे। मोर हरे। ए, दाई, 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 दाई। ओम छपाए तेला दिखाना। उधर, उधर, उधर। हाँ, वो इसके हाथ में ओम टैटू ओम छापे, ओम। ओम टैटू की है, ओम। ए, टीका लगाए थे संगवारी हो, कभी कभी पाकत रथे, कभी कभी फूटत रथे। आज जैसे फिर से फूटे हे। है ना बेटा? पाखो रे, इधर देख तो बेटा, इधर, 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 हाँ। किधर देख रही? इधर देख बोल रही तो। वाह, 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 वाह। हाँ। कचर कचर दिखत पूरा रोमा बगरे हुए त। हाँ, एदे बगराइस हे ना बेटू, अब तो एकदम बगराए सीख गे बेटू तो। हाँ ना बेटू, टुकु, टुकु, टुकु। हाँ ना बेटू। आजकल नया चीज सीखे वाला बताना। हाँ? आज 2 दिन से नया चीज सीखे। हाँ, एकदम जिबराल सीख गे आजकल। लंबा लंबा जीभ निकाल के जिबरात थे ना बेटू। संगवारी, आजकल ये 2 दिन से ना, मतलब फेस के एक्सप्रेशन ला ना देख के ना, जैसे गुस्सा करबे ना तो मुंह फसकाथे, स्माइल करबे ना तो हंसथे। अभी 2 दिन से मतलब ना फेस ला पढ़े सीख गे। फसक जाथे, चिल्लाबे त गुस्सा हो जाथे। है ना बेटू? ये देख, जीभ निकालत हे। मतलब हमेशा नॉर्मल रहे, हाँ, शांत हंस दे। और चिल्लावन माले ना, त मतलब टुकुर टुकुर देखे। लेकिन अभी ना ऐसे लगथे कि मतलब गुस्सा करत का करके ना मुंह फसकाल सीख गे। हाँ, 2 ही दिन होए जस्ट। उतार देथे। ना बेटू? कैसे, कैसे? ऐसे करके। हाँ, बेटू, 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 बेटू। और संगवारी हो, छट्ठी हे जस्ट अब तीरेच में आ गे हे ना, भाई के शादी के इंतजार रहिस हे। बढ़िया, मस्त, बहुत अच्छा मतलब निपटिस हे। है ना। और ओकर बाद में जस्ट घर आहन, अब हमन ला छट्ठी के मतलब प्रोग्राम के बहुत सारा तैयारी करना रहिथे ना, तो ओकरे तैयारी में लगे हुए हन। और अब एक दो दिन में घर भी जाना है हमन ला। तो अभी तो हमन ह गे रहेन वही बेबी के लिए कुछ सामान खरीदे के लिए, सोना चांदी दुकान में गे रहेन, आप मन देखे हो। और ओकर बाद आवत आवत हमन ह चल देन चाची के यहाँ। तो संगवारी हो, चाची यहाँ नेवता, मतलब ओकर पारा में, मतलब मरोदा में, जेला जेला मतलब नेवता वगैरह दे हन, तो ओला मतलब एक बार जाके पहली कंफर्म कर लेथन कि कौन कौन आत हो करके। तो वही पता वता करके आहन संगवारी हो, और थोड़ा से मेल मुलाकात भी होगे। और छट्ठी के नेवता भी देवागे का, सबो बांट रही का? हाँ, बटागे, बटागे बेटू, कहाँ रहा? देखत हे। हाँ, दिख रही है। वो कौन है? आपकी बेटू है क्या? हाँ, पोटी कर रही है। बताओ, कहाँ कहाँ गए थे? कहाँ कहाँ गए रहे हम? जैसे चाची यहाँ गए रहे हैं। आज नहीं, आज नहीं, हाँ, कारड, और कारड। पहले कारड दे बर, क्या है, मौसी यहाँ गए रहे। मौसी यहाँ भी बड़े मौसी, छोटे मौसी सब झन रहिस, काबर कि ओखर परिवार में शादी होत रहिस, तो सब झन आए रहिस हवे। और ननकट्टी गे रहे हो का ना, ना, बोड़े गाँव। बोड़े गाँव। और जहाँ सब्बो परिवार एक के साथ मिल गए, तो सब्बो कारड एक के साथ देवा गे। सब कारड एक साथ देवा गे, प्लस रीना मन भी रहिस, तो रीना मन ला भी देवा गे हे। वो मतलब वैसे ही व्हाट्सअप कर दे रहे हैं, तब वो लोग मन मिल गए तो सब कार्ड ला दे दूँ उनसे। और एकर बाद दीदी मन ला भी तो जाके दे दो हमें, हाँ। वो राजनांदगांव गए रहो ओकर बर। राजनांदगांव दीदी और तोर भाभी यहाँ। हाँ, दीदी और भाभी, हाँ। और जामुल, जामुल गे रहिस ना? नहीं, जामुल नहीं गे रहो। जामुल में तो इंचे रहिस ओ मन, जामुल वाले मन। शादी में भी गे रहो ता। जामुल वाले मन तको आए रहिस हे? हाँ। अरे, ते तो बड़े मौसी करके बोले हे। तो छोटे मौसी भी है। अच्छा, तो ओकरो कारड देवा गे जामुल वाले मन के भी। बढ़िया, हाथों हाथ सबो के देवा गे थे। सब एक साथ। है ना? ओकर बाद ये जो शंकर भगवान की मूर्ति होला, बैकुंठ धाम बोलथे का? हाँ, वहाँ वहाँ गे रहे हस। छोटे, मतलब नानी है, तिखर यहाँ भी देवा गे है। छोटे नानी? नानी। छोटे नानी तो टाटा वाला बोलथे का? अरे, मतलब मोर नाना के बहिनी हरे ना, तो छोटे नानी। तो टाटा वाले छोटे नानी नो हे? वो हा तो अइहे डहान के हरे मोर नानी तरफ के। नानी तरफ नानी के बहिनी है, मतलब छोटे नानी वो भी, हाँ। और ये नाना के बहिनी हरी है। समझ गए? नानी के बहिनी, और नाना के बहिनी। कौन है नानी के बहिनी और कौन नाना के बहिनी? टाटा वाले है नानी हरे, नानी के बहिनी। टाटा वाली नानी हा हमर नानी के बहिनी हरे। है ना? और जो जामुल, का बैकुंठ धाम में जो हवे, वो नाना के बहिनी हरे। हाँ। तो नाना के बहिनी ला भी नानी मानबो ना हमन? हाँ। अच्छा, हाँ, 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 समझ गया। ठीक। तब वो बटा गे। और यहाँ ये भिलाई वाला लेट रहे? हाँ, ऊंचो तो वहाँ तो देवा गे। शुरू में गे रहो तो वो दरवाजा नहीं बंद रहिस हे, तो तटेप नहीं दे हो। ओखर बाद वापसी में आहो ना, तब दे हो। शुरुआत में हो गए रिश्ते हैं? हाँ। अरे, उस समय ना, मन दोपहर में गए हो तो सोए हो रहिस था। अच्छा। वो खटखटाओ नहीं खुलिस हे। और कुकुर मन भौंकत रहिस, और कुकुर रहिस हे। आजकल शहर में सब घर पाल के, गली वाला हरे का? गली वाले पालतू गली वाला हरे। गली वाले। तो मैं भगवान शाम को जाऊँ, तो शाम को भी फिर। तो संगवारी मन बांटे अच्छे हो। संगवारी मन ला सब लोग भेजते हो। कार्ड रखे से हाँ, बांटू कह के। अब कहाँ जात रहे यार, अब ओमन भी अलग अलग टाइमिंग वाले हैं और मैं हूँ अलग टाइमिंग वाला हूँ। तब समय भी नहीं मिलत हे। तो पूरा कारड बांच गए, मतलब व्हाट्सएप करे रहे तो ओकर कार्ड हथ घरे में छूट गए, समझ। हाँ, ज्यादा नहीं बचे, 10-15 ठन बचे। 10-15 ठन। सब बाकी तो सब बटा गे ना बेटू। तो संगवारी हो, हमर मन के वीडियो ला आज आप मन देखे हो, काय काय करे हन। और आज तो कुछ ज्यादा करे के लिए नहीं रहिसे, काबर कि हमन ला सामान ले बर जाना रहिसे संगवारी हो, बेबी के नेंग के लिए जो सामान जरूरी रथे ना, कटोरी, चम्मच, सामान आप मन देखे हो, तो वही सब ले हन। और ओकर बाद में नेवता वगैरह दे के आ गेन हमन ह अपन मरोदा में अपन फैमिली मन ला। और संगवारी हो, आप मन ला आज की वीडियो कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। और अच्छा लगिस होही तो लाइक जरूर कर दे रहू और शेयर भी कर दे रहू। और संगवारी हो, जे मन हमर चैनल ला पहली बार देखत हो, मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दे रहू। तब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, पाखी की तरफ से भी। एक बार हम चक्कर दिखत देखना। हाँ। यहाँ पास जो छुपे हुए। देखो, बुआ बनाए है ना बेटू। बुआ बनाए। हाँ, खुशी होगी, खुश होगी बहुत। तो चलो संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टाटा, गुड नाइट, राम राम।